ओकर लीला अपरंपार हे। हाँ। बहुत ज्यादा अपरंपार हे, तभे सब अतना भीड़ हे, महफिल जमे, दूर दूर से देखे ला आए ओला। जय माता दी, आप सबो संगवारी मन ला। मैं अभी हूँ ग्राम कातरो में और अभी जो है जोत जंवारा विसर्जन होने वाला है कातरो गांव में। कुंवारी माता के घर के पास हों। कुंवारी माता जी के जो है साधना ला आप मन देखे ही हो संगवारी हो, 9 दिन तक पूरा पेट में ज्योति कलश रख के ओमन ह साधना करथे, अन्न जल ला त्याग के खीला के पलंग में लेट के। तो आज जोत जंवारा विसर्जन होवत हे और पूरा माहौल आप मन ला दिखात हन हमन ह। ओखर घर के बाहिर के एक बार माहौल ला देखो आप मन ह, लोगन के कितना भीड़ हवे, ओखर दर्शन पाए बर दूर दराज से पूरा पहुंचे हुए हे। तो ओखर घर में अब जाए बर जगह नहीं मिल पात हे, वो तरफ दरवाजा है घर के, जिसे देखो आप मन ह तो, और घर के अंदर अब प्रवेश कर पाना बहुत मुश्किल है। और हमन ह गोठ बात करबो जो आए हे ओखर दर्शन करे बर, ओखर मन से ना जाने के प्रयास करबो कहाँ ला आए हे, का कहना है कुंवारी माता के बारे में। तो जय माता दी, कहाँ ला हो? जय माता दी। उतई ले। उतई ले? हाँ। हो गे कुंवारी माता के दर्शन? नहीं। नहीं होए हे? तो आज बहुत भीड़ लगत हे। हाँ। है नहीं? तो हो पाही कि नहीं दर्शन? हो पाही। हो पाही? हाँ। जय माता दी दाई। जय माता दी। कहाँ ला हस? अचानकपुर। कतेक दूरिहा हे इहाँ ले कातरो ले? बहुत, ढौर के ओ पार। ढौर के ओ पार। हाँ। त तैं काबर आहस इहाँ घाम प्यास में? देखे बर। कोन ला हो? माता जी। देख ड्रेस। हाँ। कैसे दिखथे? बने। बने दिखथे। त तोला कोन बताइस कुंवारी माता के बारे में? ले चल ठीक है, ले ले, कोई बात नहीं, ले अब देखे बर आहों कहाथे। दीदी जय माता दी। जय माता दी भाई। कहाँ ला हो? हमन उतई से हन। अच्छा, हो गे माता के दर्शन? नहीं, मैं पहली बार आहूँ, एकदम दर्शन के नाम से ही आहूँ। अच्छा। है नहीं, सोचत हूँ कि ओकर दर्शन हो जाए, हमन सब धन्य हो जान, है नहीं, माता रानी सबसे बड़े। तो माता जी ये साधना करथे 9 दिन तक अन्न जल त्याग के, तो ओकर साधना के बारे में का कहिहू आप? अब ओकर साधना के बारे में तो मैं कुछ नहीं कह सकूँ। आप का कहिहू ओकर साधना के बारे में? का कहूँ भैया, कुछ नहीं बोल सकन ओकर साधना के बारे में। सही में साधना करथे लगथे? हाँ, हाँ, करथे जरूर। आप का बोलहू? लगथे भैया, साधना करथे ना मैया, तभे तो देखने के लिए हम लोग आए ना बाहर से। आप मन देखो वो तरफ के भीड़ ला, मोर कैमरामैन ला मैं कहना चाहूँ कि दिखाए वो तरफ, और पूरा खचाखच हो चुके हे यहाँ, एकदम जन सैलाब उमड़ पड़े हे कुंवारी माता के दर्शन करे बर। और भी जो है गोठ बात करथन महिला मन संग। जय माता दी दाई। जय माता दी। कहाँ ला हो? कसौद ले आन बेटा। हो गे माता के दर्शन? नहीं होए बेटा, दर्शन करे बर आन, दर्शन बर। दर्शन होही तहन जाते घर सोचत हो ना? नहीं, अब देखबो दर्शन, जाबो ना का गा भैया, बेटा जाबो, दर्शन के नाम से आन। अच्छा, आपके हो गे? आप दर्शन कर दो। नहीं, अभी नहीं होए हे। नहीं होए? नहीं। कहाँ ला हो? हमन हा गए मातरोडी से। कैसे जाने कुंवारी माता के बारे में? ये टीवी के माध्यम से, टीवी में दिखाथे हे, चैनल के माध्यम से दिखाथे ना, तो देख। माता जी के साधना के बारे में का कहना चाहू? माता जी के साधना त अपार हेवे, उही के दर्शन बर आहन हमन ह। चलो ठीक है, अपार है, माता जी के साधना अपार है, इसे कहना है। जय माता दी दीदी। जय माता दी। कहाँ ला हो? डूमर। डूमर ले? हाँ। तो माता जी के दर्शन हो गे कुंवारी माता के? हाँ। कैसे जाने कुंवारी माता के बारे में? आप मन से ही प्रचार हुआ है, है ना? अच्छा। हाँ। मोर मितान से देखे हो? हाँ। कहाँ ला हो? अहिवारा डूमर से। अहिवारा डूमर से ना। तो ये माता जी जो साधना करथे 9 दिन तक, ओकर बारे में आप मन के का विचार है, का कहना चाहू? माता, ओकर बर कुछ माता के कृपा है, तभे इतना दिन से साधना करत हे। हाँ। हाँ। कुछ खात पियत होही कि नहीं? वो साधना में कुछ खाए पिए नहीं हुआ। अच्छा। 9 दिन तक। एकदम विश्वास है, नहीं खात होही? हाँ, नहीं खाए। अच्छा, चलो ठीक है। जय माता दी दीदी। जय माता दी। का बोलना चाहू कुंवारी माता के बारे में? बोलो, बोलो। बुलाओ, बोलो। अभी तो दर्शन नहीं कर पाहा मैं यहाँ। नहीं कर पाहा? हाँ, अभी आहूँ। अच्छा, अब वो तरफ देखो आप मन कैसे बैठे हुए हैं सब। देखो, देखो ना दीदी। सब जो है टकटकी लगाए देखत हे, कब कुंवारी माता जो है बाहर, हाँ, कुंवारी माता बाहर निकले और ओखर दर्शन पातेन, एक झलक पाए बर जो है लोगन मन ह इंतजार करत हे और सेवा चलत हे अभी कुंवारी माता के घर में। जस वाला मन हवे और नान नान लइका पिचका सही सब पहुंचे हुए हैं यहाँ पर भक्त मन कुंवारी माता के। कहाँ से हो दीदी? यहीं के हरन। यहीं के हरो? हाँ। यहीं के हरो का, होगे दर्शन? नहीं होय। त तुंहर गांव में इसने मेला एको घाव लगे रहिस कि पहली बार लगे? पहली बार। कैसे लगत हे अइसन मेला देखत हो तो? अच्छा लगत हे। अच्छा लगत हे? अच्छा लगत हे, अइसे कहाथे। जय माता दी दाई। जय माता के। कहाँ ले हो? इहिचे के हरन भाई हमन ह। त तुंहर गांव में अइसन माहौल अउ कब देखे रहे हो? नहीं देखे रहे भाई, देखत हन, अब देखत। पहली बार? हाँ। नहीं होय एको, हाँ। एको घाव नहीं होय। हाँ। ये कहाँ ला? दुर्ग से। दुर्ग से आए? हाँ। चलो ठीक। माता रानी देखे ला। प्रेम से बोलो, जोर से बोलो। गुंडरदेही से आई हूँ मैं। अच्छा, का कहना चाहो कुंवारी माता के बारे में? ओकर लीला अपरंपार हे। हाँ। बहुत ज्यादा अपरंपार हे, तभे सब अतना भीड़ हे, महफिल जमे, दूर दूर से देखे ला आए ओला। अच्छा, कुंवारी माता के लीला अपरंपार हे, अइसे कहना हे लोगन मन के। और ये तरफ भी और हमन ह जाके देखथन, पूरा माहौल ला देखो आप मन ह। शूटिंग करत भी जो है बनत नहीं अच्छा से, हमन ह ये तरफ जाके देखथन और बात करबो। लगातार कवरेज चलत हे और दूर दराज से यूट्यूब वाला मन भी पहुंचे हुए हे। हमन ह गोठ बात करबो, दीदी मन हमला बुला दी। जय माता दी। जय माता दी। प्रेम से बोलो। जय माता दी। सारे बोलो। जय माता दी। क्या बोलूं? जय माता दी। चलो ठीक है, देख सकत हो, जयकारा लागत हे, जय माता दी। हमन ला ठीक से चलत भी नहीं बनत हे। अब बस जो है कुंवारी माता बाहर निकलने वाला है। कहाँ से आओ गा? रायपुर। हो गए माता के दर्शन? हाँ, माता के दर्शन हो गए। कैसे लगिस दर्शन पाके? बने लगिस। बने लगिस हे? हाँ। पहली बार आओ कि वो आगे हो? दूसरी बार। दूसरी बार है ना? हाँ। बने रहो हमर मोर मितान चैनल में।